बच्चा बाया छोड दिनी छी। बच्चा गण मारी मामा। कांदा भजी। कांदा भजी। मला बच्चा बडा बडा तेल होतो, तेल। सदाकाल ओनोर करते कामे माई वजारो काढू के धन्यवाद छ। आज भजन लगाडे छो तम अबे नर न्यारी। नर न्यारी भजन लगाडे छो। देखो, एर माई काहीतरी शब्द अवघड आव जाय तो तम समाळा कतोच नर न्यारी देखो बा। चालत कोनी बा। का कारण कतो नर न्यारी जसो रच छे। जे सारू केरे हम भी का नर न्यारी छे, नर न्यारी कच। माटी आणि बाईरो झगडो। एर माई हम झगडो मारनो, वो दांडरी बणा नाके छो। आणि मन माटी बणा नाके छो। वात बराबर छ। अरे वा, चाले वाळो झगडो। अब झगडो चाले वाळो छ। हाव नी। बराबर छ, भाटेरी बाई। हा। खूप भजन आचो बोली। वा रे वा। माननो ना। हा। अशी भी बाई मनक्या रेणो घरे मा। वा रे वा। संसार वजाळोच वच मारो भी। वा रे वा, से सुधरण नगर जा। से सुधराच। हाव नी। बाई मनक्यारो भजन। हा, हा। एक नंबर। म छू रे छोरी कुंवारी, पोत राजा वेजो तयारी। हा, हा। शाबाश कुंवार। तार फुफी, तार फुफी लागे काय को? हा, हा। आपण हमारच, हमार राठोडेर छोरी छौ। तार फुफी लागेच, कुंवार छौ। आणि मग काय पोत राजा दिखाय आणो का? छेनी। आणि काय सोचन जमत हमार छोरी काहीतरी के दिनी तो ना। हा। अब छोरीर माई छोरी फरक छ हमार थोडा। का? बाहेर एकी वरू जा रे कोणते वर सारू। जना मन दिने छो बे। जना तोंड घाला के रे छा। हा। काहीतरी के दिनी। हा। तो समाळेन जायचं। हे सारं सामान्य। अरे वा। छोरी तू छे कुंवारी। हा। पोत राजा, म छू आणि काही कच कुंवारपणेर माई चोटला घाल लिदी छू कच। अरे वा, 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 वा। टोपली छेनी, घुगरी छे, टोपली घाल लिदी। ए पागल खोपडीर। उंदे भेजेर। आप मालूम तू मार मार तोरे सदारू जो। हा, कण बिगड गी मार। सामान्य तो। वा रे वा। ए वेंडी, जना माटी तारे कन आवच तो शोभा शोभे सारू घुगरी तो रच नी। वा रे वा। ई तू ढवाळेम घालेची मेरा करे सारू चोटला। शाबाश। खाली तार टोपली रच जना। वा रे वा। वही केरी मांगलान घालेची तू डोकरी डाकरी। धणी आया लगा तोन सोबत काय? वा रे वा, शोभा देवाळा काम। ए बा, बाटी करेरो मानो पाच काची। हं? बाटी करेरो तोन ओपतोन, ए लाल तोन खोदल लाल घालेरो मन ओपच नी। हा, मजनू तो कती थेपडेची चुले पास तू। अरे पागल रे, एर कचा। अरे। दिल्ली गामे पिलारो धोती। अरे वा। ए प्यार कर रामोती। ए दिल्ली गामेती लायो धोती, जरा प्यार करला मोती। हा, हा, हा। हा। देख बा। कोनी, सही बात छ। माटीन माटीन चायनी रे। अरे वा, वा, वा। बाई मनक्यारो काही काम छ का मन? हा, हा, तारो काय? तो नायक, नायक मन केरे तो। अरे वा, नायकण तोन केरे। ए, पूछे मुंडे। अरे वा। अब का मुंडे करे। ये, ये, ये। मुंडो तो देखो रवडा को करे। ये। अरे, गावडीन काही डिंगरो घालतच। वर टांगेल लागे ना काही कुठे रे? ए, आज छोरी मन काय करायचो? देखा, हमार छोरीच वकरी ती कोनी याडी। हमने एक बात में मायर बात के दो। जना नाव नोट तांडेम लान मन घाले काय? छोरी दकाळेचा एकन वाया करायचा आहे। सासी मन दकाळेचे एकन वाया करायचे के? घरे ना योजना नानकी छोरीन दकाळे। ई मोटीन कोक मेले ते। ई पेटीन में अलमारी बाजू काढ मेले। नानकीन दकाळे पसंत आवगी मार पप्पा। हा। वायर माय लालो सेला मुंडे पर काय देखतो। मुंडे पर ढाकले जांग लागे सारे। हा, मारे धोती मारे रामोती, ए प्यार कर। तम कतेती मोटी छो याडी, तम रीस मत करियो। तमून केरे कोनी हम। याडी और तम काई ओर बगन चिंताच करेन जायची। काई नरनारी भजन छ। हा। वो तमून मोटो करिये पाई। हा। माटीन मोटो करियो। वा रे गुरु। ये बेटे जको माटी। वा रे वा, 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 वा। ए, हा, हा। बाई मनक्या वाटेन गी तो माटी काई है? हर हटा। हर को तो बाई मनक्या फर जाणो। सीधा टर्न गाडी सीधा। आपण टप्पन टर्न गाडी। माटी मनक्या जाऊ दे, बाई मनक्या होटो फेरच काई रे? घरे मुल्ला म्हणजे अगर साधा माटी आहे तो चमकेनी बाई हो। हा। जरा पिले नाही तो कच मारच कोई या। घणो मारे, घणो सतारो ई, हानू करायची। येर मोठा देखो तो महसूस करनी जबी। अरे वा। सारी काई छे कोतरीच पडी कोतरी। चबकली, चबकलीच मार बाई, चबकली। काई छे? मार बाई, चबकलीच। हा, अब आई तो एक एक पर्वत तो एक कतर कीच को। ये, सेकंड शोरूम वाले। हा। हा, म्हणून मत रे, म्हणून आहे, दोई नाही पण। अरे, ये घणी आची बा। 15-20 जण खाते जाणे, त्यानं एंट्री देखी। पाच तो 15-20 जण खाते की देख। हा? सांभळ नी करू। अरे वा। माटीरो शान काई छ? शाबास। माटीरो शान। नायक नसाब करेरो माटीरो। नसाब करेरो काम। माटीरो। हडका खायेरो काम। माटीरो। बाईरो नसाब कत करस? अरे वा, गटेर आड। हांगेर जागा। मुतेर जागा। पाणी बोरीलेर जागा। काई बाई? येन कचे माटी, अद्रीवा जायत के ढिलो छोड़ रो ना, ई मुंडा कर कर। तारी मन काई दिटी जी। बस। ये छोटा मारुती कस। हा। चला लगा ढिलो छोड़ लगा छोड़च है। अरे वा वा। मारती तर गाडी पंक्चर करना के हवा काढ। अद्रीवा जायत केरो तम्मा। शाबास। नाव रे लोक थंडे बैठे ना, मैं थंडो जाऊं करो। और ये उठी से उठी, मन छेरी छे। हा। देख फुफा, हा। बाई जन माटीन छेडे, माटी जन बाईन छेडतच वेल वतन वच कर। ए। अगर, हा, माटी जर बाईन न छेडो, हा, हा। बाई गोंड केरावन तू काय काम केरा? जरा काय कर केरा चित्तो म्हणा? मार बाई चिमटी भरतो, चिमटी। तार बाई, हा। तार बाई ड्रेस असो का पेरला इथं आज? ये हमार घरेरो ड्रेस छे। असो काय? ये कुवार पडेल माई घर मांगती ती, मासो ड्रेस पेरे वाढ दिया। वो चुडीदार राहायचो आपण? चुडीदार। चुडीदार। उर प्रभाती नोर मुंडो देखन रे, तार से काम पॉइंट मारे जा। ए, सरू कच्चा। हा। पांडे घाघरे रे, कते दी आई रे। पांडे भेटियार कतो येन कोनी केरो, गवळियानी येती। वारे वा। मग कृष्ण वेतो, मग ड्याल भांडूनी भ्या केनी। मग देवे पर ले जाऊन। अन देवे श्री को मन क्या? अन हमारे घरे कनाई पामणो डिग्री है, देव तो होटल लगाने देख देवे। देव डिग्री है। ए, हा। कृष्ण भगवान चो गवळियानी छ। बस। ही मटका लेन जारी जरा। कृष्ण इनो कपडा कोट पाडन झाडे पर बेटो छु जरा केरो छु, भांडे घागरे कते तयारी चो एक पर। बरोबर। एक केने वाळ हमार भांडो घागरो कोण सोच। हा। याडी तम कोनी है। या। तम चांगले ड्रेस करे ना, तमार बॉडी च काय तरी केरा, हमार बॉडी बेटर छ। मग बेटा चु ये तांडेरो। हा, हा। अरे ये दोई। अरे वा, तमारी बॉडी छ। तमारी बॉडी छ। हा। अन दोई राठोडे रीच में एकलो पवारेरो छु। कारण तो फुफा केरो छु। तो एक, ये भी मार साळो लाग, बेटा लागे छ। हा, हा। ये बेटा पामणो बोला मेरे तुम्हार छिचाबर है का लगा। हा। या छिचाबर घरे का वेरे का को काई? हा। चार छोरा है के भेम्या, खेम्या, बद्या, सोम्या। शाबाश। ये छोरी चारी मार भाई बन क्या केरी, छोरी जेरी कोणती है क्या? हा, हा। छोरी काय तो एक करा कसर कसर केरे जाई, पामणो घरे में जारो का। ये एक रूम छ बे हमारा। एक रूम छ, जारोच का, काई करू छे, दारी गोदडी ओढा तू देख। गोदडी बाई। मग धाम कनाई कनाई जा, सोमा का चला लादी गोदडी कर करून देखो। ते दिमाग छिचाबर जरे कोणते भ्या, काई करू, हा? अरे वो दोरी परत गिरे, होटो आई कोनी रे, कतरा को काई पाणी पी दियो। वा रे वा। आये नी मन मालम छ। वो वरल तो वरल छोड किटकी पर ढेबडी भी असंच का करच। वो काय आज केरे तो, भांडे फेटे अरे, भांडे। गोरखनाथ। अरे वा। वो संतोष भी ते सामळे आणो तम समाजे पर बोला। हा। समाजे पर नाही, ठीक छ, समाजे पर बोला, साधा समाजे पर कसो बोला? हाय। वो काई केरो, बाई मनक्यान जो कोई काचे कोळी कनाती आईचा, बाई मनक्यान ढावळो कनाती आईचा, मारेवाडी वीरणा केन बाई मनक्या कनाती रोज वो केरो, अरे जान। गरुड दागे कनाती आईच म पूछो। नायकी कनाती आयच म पूछो, समाजेर माई माटीरो काम काई काईच म केतो जाऊं छूं, बाईरो काम ऊ काई काईच केरो। शाबाश। ये बाईरो बेटीच नी भा, इनो घुंगटे पर पिसा छ। ये एडिंग अरे। नानक्या भाई एकलो वरगोच, भेनोई बा वरगोच, आणि देख, कोण देख लक्ष्मी मा? ये ना, कच लक्ष्मी मा करे? ए, पण मन ऊपर ओपे नी रे मना। देखा। छोरा कुचू मा। सुपर चिकी, सुपर। आणि ये तो काय ते यार। गट्टी, गट्टीच। काका, हा। याडी हमार घरे मेती जना हमार घर सारी उंदोज पडतो तो। आणि आपण मारो पाडा घेत होतो। येन काढना घ्यायचा आमचं बिल्डिंग चालू। आणि मारो घर उंदो पाडेच होतं। તમાર છોરી તમ લે જાઓ બા गोरखनाथ। काय? ले जाओ। काय करेन को? हमार छोरी फोटो ले जामा। ले जाओ। ले जामा। साध्य छे। का? पहिला हमार छोरी गजर गट्टी, जवान, गजर गट्टी छोरी हमार। अच्छा, तो आप? देखो, कुचली पूरे मुंडो। देखो, काली कुएरी जो। ए साहब, अरे, मातो फोड़ो चुरे। कोण नाचू तुम्हार पग कोपडच। मान नाही। खाली शाने ते। तो नाचो को तो जीव तो सरे तार सांस खेचाव। आज तारबाई नाची का तो? या भगवान, बरे गाणं कोण कोण नाचे? तारबाई नाची, गावडी ओढे कोई हात घाल रहा होते। जो काही गावडी बनाव दे। पण ये नया पैदा करना के याडी। पैदा वेगी, पैदा ते बराबर खोलो ते घालना के। काका, अब पैदा जा छोरी नाचती, मुंडो चढ़ो चट रेणो, हात पग सुधो रेणो, केन कच नी है ना, काय को अरंडेर तेल बिल घाला। सगो। ये मसळ्यान जाय भाई फरक है बच्चे। वो डोकरी मसळी, सोडी मसळी, हातेन चातीन सुधो मसळ नाकी। टांगेन वाळ वाळ, वाळ वाळ म्हणजे टांगे नाही। हे साहेब, हा। माटीरो काम। माटीरो बाप्पा। ओपच। तारो काई काम छ तारो? एक कुबेरी चिमणी। ए, गडबडी, गडबडी, गडबडी। ए, मार बाई मनक्या तू काई मत कर। देख, तारो एकच रूम छ। हा। हेम्या, खेम्या, बद्या चार दिशा बचत। हा। तार बाई मनक्या मार बाई। हा। छोरी वेणु केन मांगरी छन, म तार घरे माईती जारो कोनती। जारो कोनती। तम एक वे मार करे छो, मुंडी काढ काढन म देख रो छो। देख रो छो। देखे बाई, सवार प्रभाती म निकळे वाळो छो बाहर। पटको जना इधर कर ले जातो। चार पाच छोरी बळक, बळक। ए, एवढे आले बघ। हे आले रोज कमी। अन बाईरो काम वो काई छ, वो केते आव छ, वही भी बात बराबर छ। तमार भी हम काई पूरी करणो नी भा। दांडे लगा हम मेहनत ती आवेले छा। परवाती हाजरी में तो काई करो। असे भा, हमारा मन तकलीफ तो पाप। हे सारू। अरे वा। नर नारीरो भजन। हा, हा। मस्त पेपर जावो तो काई कच माटी। ये शून्य सूझ वेतो काई छेनी। शाबास। मुळस तम जो वाचच सारी ब्रह्मांड वाचलच। वा रे वा। वेद शास्त्राच्या बीज पासून महातेज प्रकट झाला। हो। तो मराठी कच होते पाच शून्य, आदि शून्य, मध शून्य, चतुर्थ शून्य, पंच शून्य, पंच महाशून्य रो एक बीज, एक बीज रो एक तेजेश्वर। एकलो कैवल्य आवे तो मा, वो तो कोई छे। तारो छे, काई पतो छे। जना वो तो कचा, न रात वेती न दाड़ो, न सूर्य, न पवन, न तेज, न आप, न जल, न पृथ्वी, न दस दिशा। काई छे वंदा? म एकलो। म एकलो माटी ती 800 रुपये म तयार किदो छू ना, तू कत घंटा हलारी ती काई कच माटी? बस। तू काई करी ते कमाल, तारो रूप कच, तारो रंग लकड़ी लेन ती लकड़ी। लकड़ी लेन ती। गप्प रे तारो। लकड़ी, बरोबर लकड़ी। हा, हा। तारे रोडे पर चलावे ट्रक। ए छोरी जरा होशी सर। 800 पुरुष। हमार छोरी म सदा रोज। अरे नानक्या भाई छे। तमार छोरीन तू छेड़ू कर पछ। देख, टीको कोड़ा लगा दे, चल। देख, अनुज रे तू। तारा मुंडा मत कर। काय, अरे, काय आपला गान पे जाएगी रे। अरे, जगह में। थोड़ा दिन रे। सामळ। हा। काई कच 800 रुपये। विठ्ठल भिया। सामळ हमार स्वरूप। हा। अतीत, अभ्यागत, अपरूप, अमूळ, अखुळ, अगोचर, अगम्य, अगणित, चराचर। ये मारा 800 रुपये। 800 रुपये ते ई छे वत कुचुम माटी वेन। आणि छेरी भी हमारे घर में थी जना। हमारे घर में थी। और बोटिंग में वो भेजी की बात। बाप रे, आओ, अंधारे रोडे पर चलाओ। गोरखनाथ, हा। पण ही चायरी बर्लिन करा ना वा। देख, काका, अब आपणो हे नाही। हा। चबकली छोड देता ही। हा, चंपावती। चंपावती समजा। ते सामाने, हा। म्हणून चाय। जय जय मतो असा ते। रवी चव्हाण, चालू भजनी ने कवंदस नाचन भजन बोल के नाच रोजू नाही होत राहतो अशी काय। सामान। हा। बरं खूप तो खूबसूरत छ। पण हा, लालटी कुचू बाबा। येन छोड देना जे किन मांगरोची हा भी एक। आज ऑलरेडी बापरे 3 महिना क्रॉस वेगे छ। तेरा। हमार चंपावती। 3 महिना? 3 महिना लंगे। हा। अब चारेम छ। चारेम छ। अन घरी पुरतो। या। सारी रातड्या राणी पुरा दाराम दिक्कत। होय, सारे? रातड्या राणी। काय करणार आहे? वो आणि नाम रातड्या राणी छ। पण हमार छोरी दिये म्हणून रात। ए सारू, हा। जरा 800 रुपये दी। बस। म अति सहस्त्र कोटी देव उत्पन्न किदो, सांभळे बोडकी सांभळ हमार वात। हा। सहस्त्र कोटी देव उत्पन्न किदो, चोर माई इंद्र मारो समजन जीवन मरणेन पडगो छ। 33 कोट देव उग्र तप करन शांत वेगे छ। न करेवाळ गंगा यज्ञेर पडगे छ। 11 रुद्र तप करन गंगा यज्ञेर माई पडगे छ। बस। होती माती एक कोनी असे 18 युग बनाए चुकच। वा। अनंत युग, विस्तारण युग, अद्भुत युग, तामस युग, तारस युग, तांडव युग, भिन्न युग, भिरुयुक्त युग, अभ्यागत, मनरण्य, अव्यक्त, तांबूजा, विश्वावसु, अलंकृत, करेता, त्रेता, द्वापर आणि कलियुग म बनायो छु। तू काई घंटा हलारी दिखाय वाटतं? मन पूछ। काय पूछायची? आणि मन पूछ। या राखी बांधणारी जो। बाई ताने पूरी। ए, मन मस्त पूछ। हा, वर वो पूछ, मन ये पूछ। यानी अगर हमार छोरी चोट लगा ले तो तू काय? ए सारू कचा, हा। भजन काई केलो तुम्हारो? काय केलो? हाव। हाव। दोन खजाना करी हळाई। नैया जोडू तू जाग्या पर। हा, हा। वो तो छोरी मार कुंवारी और नाही घणो पहिला बोल बोलो तो भजन। हा। मानो इनो कॉपी केरी करू नी। एला मिनिट रेगोड रे। यान you know आते के बॅन। हा, एरले। हा। हा, दोन खजाना करी हळाई। तारे गळे म भरीच माळाई। मना एक बगाई आई, बस एक बगाईर माई एक चुटकी मारो, एक चुटकी 360 चुटकी, 360 चुटकीरो एक घटका, एक घटका। ए रमा। मार मुळं तो साधं खानदानी भळी। हा, हा। तारकन डगरी तो वरस, 2 वर्ष बादच मिलेची तू। आज मन बोल होते ते। रमा। सामळ। ए, म विठ्ठल ब्याव बेटे चाचे साडी लोक। आणि मग काय काव केरो? आज मग मस्त बोलू काय मग? तू बोल। तू बोल। जना कचा, एक चुटकी, एक चुटकी, 360 चुटकी, 360 चुटकी, एक घंटा, एक घंटा, एक प्रहर, आठ प्रहर, आठ प्रहर। अटुआ खजाना गाड़ी। सारे लोक बेटे सांभाळेना। काय नाचत बा पोरं? सर महाराज बाबा। ताडेर नाचणं थांबलं बाबा। छोरी ठीक आहे। कोणी काका? वाया कर मेलो छो काका। तू बी? नाही वाया कर मेलो। तार भेने ती। ए, सांभाळ। हा। भेने ती को करायची? म वाया कर मेलो छो, मार बाई मन क्या पर मारो जीव घणो छे। हा। वो काम किती कतो म हात बटा लागो छो। हा। ई डिग्रीचं पंचावन्न किती बाबा। का? कारण खुश छो म। का? सारी घरे काम घेणं लगावलं। बच्चा तो जरा बस। सांभाळ रे। हा। आंग जको एक रातन दाडो किदो, एक रातेर जको 30 किदो, एक मास किदो, एक मास करन एक संवत्सर किदो। बस। 12 महीना करन एक संवत्सर किदो, एक करता से 1 लाख किदो, 1 लाख करना से 1 कोटी करन 14 कोटी अनंत युगेन म घडो। जना मन इच्छा है, मारे डावे भुजा माईती काढन तोन झड़कारन फेंक मेलो छो। निकळ री कोनी ना एक फासवाडी तोन ज्यादा दिनो छो, उठ। निकळ री कोनी ना एक फासवाडी ज्यादा दिनो छो, तार तो उठणारो मार कन। हा। बापेर बेटी रे तो माती वाया करून नाही। काय करणा? हमारो साहेबा, ये चिचावर भेगेत राहे साहेबा, थोडी मन घर मोठा शाच राहे साहेबा, तारकन आरी छू, वचन म घाल री छू। काय गाणं वाजणार? असो साळो राहणार। खेत में नाला नहीं रहना, घर में साला नहीं रहना। ऐसे साळे न रेणो, झगड़ो लगा रे, हमार दोई जणा माई घर तोड़े रहे थे की। बाप बिचारी कोच है। ये वो भजन ज्यादा आता, जय महाराज। बोल। एक जायद करो, एक मत बोले, बराबर टेमे जय मार रो तुमा। काय करा? सुंदरी मत रे। ये नाम पाडेन ना सात तांडेर लोक लिखे। काय नाम पाडे रो? विजयवंती। बोल।